My self लुटेरा, छोटू लुटेरा। नाम तो सुने होबे, you R kidnap. दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध भुला गे, गंवा गे मोर चैन। आप मन पहली फिल्म करत रहे हो त आप मन ला ज्यादा मजा आत रहिस कि अभी फिल्म करत हो त ज्यादा? नहीं, 2 मिलियन से ज्यादा 20-21 दिन में व्यूज क्रॉस कर दिस। मैं सोच के ही नहीं बनाया कि यार, हो सकता है कि मैं 150 से ऊपर ही पिक्चर है। अब सब लिख के तो नहीं रखे हूँ, कई कलाकार मन लिख के रखे। संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म एक से बढ़कर एक आवत हे, उत्ता धुर्रा आथे अउ मस्त मस्त आवत हे संगवारी हो। यही बीच में संगवारी हो, एक ठो नवा फिल्म आथे, महू दिल वाला तहूँ दिल वाली। जी हाँ संगवारी, 12 जून के संगवारी हो, आप सबके नजदीकी सिनेमा घर में लग जाए। और भाई, उत्ता धुर्रा तो पिक्चर आवत हे और साथ ही साथ उत्ता धुर्रा काम भी करत हे संजय महानंद सर जी ह। का बात है सर? ये आप सबके दया मया है भाई कि लोगन मन ला मोला अतना मया देथे और इंडस्ट्री वाले मन भी अतना मया देथे कि मोला पूरा साल भर बिजी रखथे। त उत्ता धुर्रा काम तो करना ही पड़थे यार, जब तक जीवन है तब तक काम करते रहना। और काम मिली तो मना थोड़ी करूँ मैं। सर, इंडस्ट्री में सर इतना लंबा समय तक टिके रहे के राज का है, आप मन बताओ। राज है अपन गुरु, अपन माता पिता के आशीर्वाद, उनकर मन से जो मिले है वो शिक्षा है। और वो कोशिश करता हूँ मैं हर बार अपन आप ला अपग्रेड, अपडेट रखूँ। और सीखे के जो लगन है वो जीवन भर रखना बहुत जरूरी है। हाँ। तो शायद वही लगन है कि मोला आज भी तरोताजा रखथे और आज भी मैं आप मन संग गोठ बात कर पात हूँ, काबर कि लगातार पिक्चर। आप ला सबसे ज्यादा कॉमेडी के रूप में लोगन मन ज्यादा भरपूर पसंद करथे, तो ये फिल्म में आप मन के का किरदार रहने वाला है? यहू पिक्चर में मोर हास्य रस से भरपूर एकदम किरदार है और कॉमेडी के फुल डोज मिलने वाला है। अब तक आप मन मोला सिंगल रोल में देखत आत हो, ये पिक्चर में डबल रोल में मैं दिखने वाला हूँ। तो डबल रोल मतलब डबल धमाका कॉमेडी के ये पिक्चर में देखे बर मिलही। और जैसे उम्मीद करथे और जैसे आशा रखथे लोगन मन कि संजय महानंद ही तो कॉमेडी के कोई कमी नहीं होई, तो जब डबल रोल में आवत हो तो कॉमेडी तो डबल होई, कम ही कम कहाँ होई। तो डबल रोल के किरदार कैसे रहने वाले सर, का है नाम? बहुत बहुत इंटरेस्टिंग और बहुत ही मज़ेदार होने वाला है, काबर कि मैं खुद बहुत एक्साइटेड हूँ कि पहली बार मोला आप मन डबल रोल में देखो, पहली बार मैं खुद डबल रोल करे, त मैं खुद बड़ा एक्साइटेड हूँ कि सिनेमा हॉल में देखे बर। करे में तो मोला बहुत आनंद आए और आपो मन ला देखे में बहुत आनंद है, फुल मनोरंजन के डोज मिलने वाला है। सर, आपके अनुभव बताते हो सर, पहले फिल्म में आप मन काम करत रहे हो तो कैसे फील होत रहिस हे, और अभी फिल्म में काम करत हो तो कैसे फील होत हे? देखो, फील तो कुछ बदले नहीं है, हमेशा हम तो एक ही भाव, एक ही भावना से काम करते हैं। जनरेशन चेंज होए है जरूर, कई कलाकार मन जो हमारे जुन्ना कलाकार मन रहिन हे, ओमन छूट गए, कुछ नवा कलाकार मन जुड़ गए हैं, तो जनरेशन गैप होए है, जनरेशन चेंज होए है, लेकिन भाव वही है आज भी। हम पहले भी उतना लगन से काम करत रहे हैं, आज भी उतना लगन से काम करत हैं। आज के जनरेशन के साथ भी हम तालमेल वैसे बिठा के रखे हैं जैसे हमारे पुराना कलाकार मन से तालमेल रहिथे और रहिसे। त भाव हमेशा काम के एके भावना रहिथे, हमेशा मेहनत करो, ईमानदारी से करो, तो आपके काम के जो लेवल है ना, वो हमेशा अपग्रेड रही, ऊपर होत रही, कम नहीं हो। जी सर, ये फिल्म में का कुछ नया रहने वाला है, बताते हैं सर। ये कहाँ, ये फिल्म में नवा है ये पिक्चर की हीरोइन, ये पिक्चर में नवा है पिक्चर के हीरो, है ना? हीरो है आयुष राजबेर, ओकरो पहला दूसरा पिक्चर है। प्राची ठाकुर, ओकरो पहली पिक्चर है। तो नवा तो सबसे पहले ये है। हाँ। और नवा ये है कि पिक्चर के गाना बहुत शानदार बने हैं। आप जब फिल्मांकन देखो पिक्चर के, जब सिनेमा हॉल में, तो आप ला दिखी कि हाँ, एक स्तरीय फिल्म बने है, स्तरीय गाना बने है, गाना मन में खर्चा होए है, गीत संगीत में खर्चा होए है, स्टार कास्ट में खर्चा होए है, प्रोड्यूसर अतना बड़े बड़े स्टार मन ला एक जगह लाके जमा कर दे, प्रकाश अवस्थी, करण खान, संजय महानंद, पुष्पेंद्र सिंह, उपासना वैष्णव, उर्वशी साहू, हेमलाल कौशल और खाटी खाटी कलाकार मन, अंजलि सिंह है, और सब मजेदार है, सब नवा है। आप पिक्चर देखो, आप पिक्चर जब भी देखो ना, आप ला लगी फ्रेश है, पिक्चर ही नया है यार। हाँ, पिक्चर तो नया सर, लेकिन अपन थोड़ा सा अंदर के बात ला नहीं बताता कि कहानी मतलब कैसे टाइप के नया हो सकता है। कहानी बिल्कुल, देखो आप, वो तो आप पिक्चर जब देखो, अब देख टाइटल जो है महू दिल वाला तहूँ दिल वाली, वही से समझ जाओ कहानी का होई। कहानी ल बता दूँ तो फिर सिनेमा देखे में मजा नहीं आई। आप मन सिनेमा देखे बर नहीं हो, आप मन सोचत हो कि फ्री में यूट्यूब में मोर पिक्चर कहानी सुन के घर में रह जाएंगे ना। आप ला पिक्चर देखे बर थिएटर में आना पड़ही। गीत संगीत के आनंद ले बर, संजय महानंद और बड़े बड़े कलाकार मन ला देखे बर सिनेमा हॉल में आना बहुत जरूरी है। और सिनेमा का असली आनंद सिनेमा हॉल में ही है। यूट्यूब में आए के इंतजार बिल्कुल मत करिहा। सिनेमा हॉल में जाओ, आपको जो पसंदीदा सिनेमा हॉल है, ओमे जाओ और अकेले मत जाओ, दोस्त यार संगी संगवारी पूरा महफिल ला गाड़ी भर भर के जाओ और पिक्चर ला सुपरहिट करो। सर, ये फिल्म में एक ठो गाना हवय दिल के पिंजरा में, वो गाना में आप मन रील बनाया कि नहीं बनाया? यार, रील नहीं बना पाए। तो बहुत ज्यादा वायरल तो होथे सर गाना ह। हाँ, गाना वायरल हो गए। हाँ। और सच कहूँ, एकर पीछे भी एक ठो कहानी है मोर। एकर पहली मोर एक पिक्चर आए रहिसे, सुकवा। हाँ। वो सुकवा के एक गीत बहुत हिट होए रहिसे। गाना के बोल का रहिसे? रानी पुंदरा। रानी के पुंदरा ला राजा धरे गहना। वो गाना ला अतना पसंद करों मैं, अतना पसंद, और लोग बाग रील भी अतना बनिस, अतना बनिस, मैं बड़ा एक्साइटेड रहे हूँ कि वो पिक्चर ला, मतलब वो गाना ला बहुत भरपूर मया मिली। लेकिन पता नहीं का कारण रहिसे कि वो पिक्चर में वो गाना ला उतना प्रतिसाद नहीं मिलिस लोगन मन। तो मैं बड़ा डिसअपॉइंट हुआ, बड़ा दुखी हुआ। और ये गाना ला मैं जानत हूँ कि बहुत सुपरहिट गीत है और लोग अतना रील बने हैं, 2 मिलियन से ज़्यादा 20-21 दिन में व्यूज़ क्रॉस कर दिस। मैं सोच के ही नहीं बनाया कि यार, हो सकता है कि मैं बहुत सोचूं और गाना ला अगर एंजॉय नहीं करही लोगन, तो मोर दिल टूट जाए। तो मैं जब पिक्चर लगी ना, ओकर बाद रील बनाऊँ कहिके पहले सोचे हूँ। लेकिन फिर भी मैं आप सबसे आग्रह करूँ कि गीत में रील बनाओ और गीत के आनंद ले बर आप सिनेमा हॉल में जरूर जाओ। गीत के बोल, हाँ, गा के जरूर सुना सकत हो आप। तो बिल्कुल सर, देर का किस बात के है, जल्दी सुना दे। दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध भुला गे, गंवा गे मोर चैना। दूनों नैना ले ओखी लगा के, मया रोग लगाए रे दोस्त। दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध गंवा गे, भुला गे मोर चैना। सर, हमन फिल्म के बात करबो। आप मन पहली फिल्म करत रहे हो त आप मन ला ज्यादा मजा आत रहिस कि अभी फिल्म करत हो त ज्यादा सुकून जे बोलथे वो आथे? नहीं, नहीं, हर काम ला मैं मजा लेके करता हूँ। पहले भी उतना मजे से काम करत रहे हूँ, आज भी उतना मजे से काम करत हूँ। और बल्कि आज तो हमारे यहाँ बहुत अच्छा अच्छा प्रतिभा आ गए हैं, बहुत अच्छा अच्छा टेक्नीशियन मन आ गए हैं, अच्छा अच्छा निर्देशक निर्माता मन आ गए हैं, तो और कलाकार मन आ गए हैं। तो पहले ले ज़्यादा मजा आवत है अब तो काम करे में। हाँ। अब पहले, मतलब, हम अगर 25 साल पहले जान, हाँ। झन भूलो माँ बाप ला और छइयां भुइयां के समय तक, वो समय से हम सीखते रहे। हाँ। हमरो शुरुआते रहिसे। तो सीखत, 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 सीखत आज ऐसे है कि हमारे यहाँ टेक्नीशियन मन बहुत अच्छा हो गए हैं, डायरेक्टर मन बहुत अच्छा अच्छा तैयार हो गए हैं, कलाकार मन के एक नवा खेप आ गए है। दर्शक मन हमर चेंज होए है, दर्शक बढ़े हैं हमर। हाँ, बस सिनेमा हॉल थोड़ा कम हो जात है, लेकिन मल्टीप्लेक्स से ओकर पूर्ति हो जात है। लेकिन आशा करत हन कि आगे और सिनेमा हॉल भी खुलही। तो मजा तो भैया पहले भी आत रहिसे, आज भी आवत है, आज ज़्यादा आवत है। बहुत आनंद लेवत हूँ मैं, अपन काम के ज़्यादा मजा लेवत हूँ भाई। जी। अब तक सर आप मन कितना फिल्म कर चुके हो, चाहे भोजपुरी फिल्म के हो या छत्तीसगढ़ी के? मोला लगता है कि दोनों मिला के 150 फिल्म हो गए होही। ओकर से ज़्यादा हो गए। हाँ, काबर के 70-75 तो छत्तीसगढ़ी हो गए, 70-80 भोजपुरी हो गए हैं, हाँ, हाँ। दो चार हिंदी और बंगाली, ऐसे मिला के 150 से ऊपर ही पिक्चर है। अब सब लिख के तो नहीं रखे हो, कई कलाकार मन लिख के रखे, लेकिन मैं आज तक कोई पिक्चर ला लिख के नहीं रख पाए। बस ये है कि चलते चलो, चलते चलो वाला। अउ संगवारी हो, बाकी तो अच्छा से और भी मुलाकात होत रही, तो अच्छा से और प्रश्न करत रहिबो, पूछत रहिबो। अभी के लिए बहुत बहुत धन्यवाद सर, आप अपन कीमती समय देव कर। बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला भी, और सब झन अतना समय दे हो, ये वीडियो ला देखे हो, तो आशा करत हो कि भैया उम्मीद करूँ यार 12 तारीख से आप मन नजदीकी सिनेमा घर में बिल्कुल जाहू और हमर पिक्चर महूँ दिलवाला तहूँ दिलवाला भरपूर मया दू, ठीक है? जी सर, निरंतर ऐसी अच्छा अच्छा फिल्म लेके आते रहा। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।